आलो अब भाड़ी जिने बरा पाखगु आलो ए नाई मु आसी बिनि जबा आलो ए भाड़ी जी चतुर महांती को बक्का बनई देलुनी तो बापा गला बेला को तो पथर मते की ड्यूटी लगाई दे गले जे मोर आउ ब्रेक नै मो पाद दुईटा पत्थर होई गलानी आलो आलो मो पाखा को मो सुना भांती बड़ा आलो आ पाखा को सबुदिन पालन हम आलो तू मोर मोर गटिए बोली भाणेजी तो मामू चतुर महांती अच्छी माने तोर सबुदिन पालन हम तू खाली मो पाखरे थरे आइलु आलो आलो मो सुनाटा आलो आलो ए माँ उर्वशी तोर जन्मदिन रे केक चेक रुटी पाउरुटी सब कटा हेबो सब बंटा हेबो तू खाली मो पाखरे थरे आइलु मु तते टिके बुझाई दे तापर तो कथा सब मानिबे आलो बुझिलो आलो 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 बाबा को आलो आलो माँ उर्वशी तो मामू चतुर महांती पाखरे मिच ठक कुट कपट छंद सब बस्ता बस्ता रही हेले टंका नाई जी भी होना कहीं टंका कथा कहला बेल को मो पेंट बरा ढिला हो जाउछे आउ मो बापा को आनी थी पारिबो अरे कुहो चतुर मामू आलो ए माँ तो भाई मु खेलना बस गाड़ी घोड़ा बैट बॉल सब आनी देवी हेले मु तो बापा को आनी दे पारिबिनी लो से आम मान को छाड़ी एते दूर को चली गले जे आउ तांको खोजिले जम्मा पाई हबनी लो हाँ जम्मा पाई हबनी मो सुनाटा मो कंडई रानी तू जम्मा काने ए चतुर मामू आज को 3 वर्ष हैला मो बापा को मुह चाइनी आउ मां मते मते खाली मिछ कथा कहउचंती बापा आसीबो बापा आसीबो बापा आसीबो अरे मामू तोते केते बुझेबी मु सड़ा चतुर महांती बासा है पिल्ला मारी सहित केड़े आराम रे रुहंती कि जालरे पसी गली जे ए झियो मोर जीवन खाइलानी आलो मा तू जम्मा खानी आलो मा तू जम्मा खानी आलो
ତୁ ଜମା ନା ଭାଇ ଯେମିତି କାଇ କାନ୍ଦୁଛି ଆରେ କଣ ହେଇଛି ତାର ଆଲୋ ଏ ମୋ ଝିଅ ଆଲୋ ଏ କଣ ହେଇଛି ତାର କାହିଁକି ଏମିତି କାନ୍ଦୁଛୁ ଆଲୋ କହ ଆରେ କଣ ହେଇଛି ଆରେ ଉର୍ବଶୀର ଜନ୍ମଦିନରେ କେତେ ଗୁଡିଏ ଖେଳଣା ଆଣିଦେବି କହିଲି ହେଲେ ସେ ଜମା ମାନିଲାନି ଖାଲି ଗୋଟେ ଧରି ବସିଛି ମତେ ମୋ ବାପା ଦରକାର ଖାଲି ଖାଲି କାନ୍ଦୁଛି ଦେଖୁନୁ ଦେଖୁନୁ ଆଲୋ ମାୟା ଝିଅ ଉର୍ବଶୀ ତୁ ଏମିତି ବାପା କଥା କହି ଜିଦ୍ କରି ବସିଲେ ମୁଁ ତ ରହି ପାରିବିନି ଆଲୋ ଏ ପାଗଳି ପଛିଦେ ତ ଆଖିର ଲୁହ ଥରେ ହସିଦେ ପଛୁନା ହସିଦେ ଆଲୋ ହସିଦେ ଏଇ ତ ହସିଲା ମୋ ଭାଣିଜୀଟା ବୁଝିଗଲା ମୁଁ କାନ୍ଦି ତୋ ଆଖିରେ ଲୁହ ଦେବିନି ମା ସତରେ ଝିଅ ତୁ ତ ପରା ମୋର ଗୋଟିଏ ବୋଲି ଝିଅ ତତେ ନେଇ ପରା ମୁଁ ବଞ୍ଚୁଛି ଏ ଦୁନିଆରେ ତୋ ଛଡା ମୋର କେହି ନାହାନ୍ତି ମୁଁ କେବଳ ତୋ ପାଇଁ ତୁ କେବଳ ମୋ ପାଇଁ ବୁଝିଲୁ ମା ଭାଣିଜୀ ତୁ ମୋ ହସ ଖୁସି ତୁ ମୋ ଦୁନିଆ ମୋ ପାଇଁ ତୁ ତୋ ପାଇଁ ମୁଁ ଝିଅ ଏଇ ତ ବୁଝିଗଲା